कुछ तो लोग कहेंगे, जी। लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातों में कहीं बीत न जाए रैना। मोर भाखा संग दया मया के सुघर हावे मिलाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। नमस्कार दोस्तों, मैं जैसे हर एक वीडियो में नए-नए कलाकारों को लेते आ रहा हूँ और जो छत्तीसगढ़ में क्या हो रहा है, क्या नहीं हो रहा है, उसके बारे में आप लोगों को बतलाते जा रहा हूँ। तो अभी हमारे बीच एक जाने माने शख्स हैं जो भोजपुरी की फिल्में होती है और अपनी छत्तीसगढ़ी जो फिल्में होती हैं उसमें लगातार दिखते रहते हैं। अपने संजय महानंद भैया हमारे साथ उपस्थित हैं। संजय महानंद, हम इनसे जानते हैं कि ये जो दो फिल्में होती है, पहले तो आप मन के स्वागत है सर सावधान छत्तीसगढ़ में। धन्यवाद, जय जोहार। अउ मोला अच्छा लगिस आज सावधान छत्तीसगढ़ के माध्यम से आपके साथ अउ हमर छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन संग आज गोठ बात होही। जी। बहुत उत्साहित हूँ, सबला मैं प्रणाम करत हूँ। जी। अच्छा सर, आप मन ये बताओ कि जैसे जो भोजपुरी फिल्म होथे और अपन छत्तीसगढ़ी जो फिल्म होथे, एमा अंतर कतका है? फिल्म मेकिंग में तो कोई अंतर नहीं है, फिल्म मेकिंग तो एक जैसे ही होथे भाई। वहाँ भी कैमरा लगथे, वहाँ भी कलाकार मन के ज़रूरत होथे, वहाँ भी वो कोरियोग्राफर के ज़रूरत होथे, वैसने ही होथे। जी। कोई फ़र्क नहीं है, बस फ़र्क ये है कि हमर मन के मार्केट छोटे है छत्तीसगढ़ के, और भोजपुरी के मार्केट बड़े है। जी। तो बड़े मार्केट है तो वहाँ ज़्यादा काम होथे। जी। और रेगुलर काम होत रहिथे। और वहाँ के जो स्टार मन है, स्टारडम है, ओकर में थोड़ा सा फ़र्क है हमर यहाँ के में। बाकी काम तो एक जैसे ही, चाहे यहाँ कर ले, भोजपुरी में कर ले, हॉलीवुड कर ले, बॉलीवुड कर ले, जी। सिनेमा वाला आदमी सिनेमा एक जैसे ही बनथे। कुछ तकनीकी पहलू जैसे कि जैसे जतका गुड़ डालबे ओतका मिठास होथे कथे नहीं, जी। वैसे जतका खर्चा करबे वैसन वैसन इक्विपमेंट, वैसन वैसन कैमरा क्वालिटी, सारे चीज़ बदल जाथे। जी। बाकी काम में कोई ज़्यादा फर्क नहीं है। अच्छा, पैसा कोन में ज़्यादा मिलथे, छत्तीसगढ़ी में कि भोजपुरी में? छत्तीसगढ़ी और भोजपुरी में ज़्यादा फर्क नहीं है। जैसे मतलब सब सेम चलथे। सब सेम चलथे। अच्छा भैया, आप मन के अभी एक ठो फिल्म आया रहिस हे भूलन the match, जेन हा नेशनल अवार्डेड रहिस हे। हाँ। तो ओकर कुछ जैसे शूटिंग के समय के कुछ पल बताओ, यादें बताओ, ऐसे कब शूट होए रहिस हे, कौन समय में हो रहिस हे? सबसे पहली बात तो ये है कि हमर छत्तीसगढ़ बर बहुत गौरव के बात हरे कि छत्तीसगढ़ के एक पहली फिल्म भूलन the match बनिस, जी। जौन ला राष्ट्रीय स्तर में पुरस्कार से पुरस्कृत करे गइस। जी। त हमर मन बर, हम कलाकार मन बर, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री बर और छत्तीसगढ़ के जन जन बर ये बहुत बड़े गौरव के बात है कि छत्तीसगढ़ के एक कृति हा राष्ट्रीय स्तर, अंतर्राष्ट्रीय स्तर में अपन एक नाम बनाइस और छत्तीसगढ़ के मान बढ़ाइस। तो ओकर बर तो बहुत गदगद लगथे हमन ला। अउ क्वेश्चन का रहिस हे वैसे आपके, भूलन के कोई यादगार पल? भूलन एक ऐसन फिल्म है, ऐसन फिल्म के हिस्सा मैं हमेशा बनना चाहूँ। और वो पिक्चर, क्योंकि अच्छा पिक्चर बनाए में थोड़ा सा रिसर्च वर्क लगथे और शोध करे लगथे और सीरियसली कास्टिंग बर, म्यूजिक बर और एक एक संवाद बर बहुत चिंतन करके बोले जाथे, लिखे जाथे, है ना? तो वैसन काम जब होथे तो वैसन कृति हा राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय स्तर में छत्तीसगढ़ के मान बढ़ाथे। जी। तो वैसन हा भूलन the मेज ला बनाए से पहली 5 साल ओकर रिसर्च वर्क चले हे, ओकर ऊपर काम होए हे। वो उपन्यास ला पढ़ के हमन पूरा स्क्रीन प्ले ला जब मनोज वर्मा जी बनाइस, जी। तो साथे साथ पहला दिन से लेके आज तक वो पिक्चर के हिस्सा रहे हूँ मैं, तो मैं जानत हूँ कि वो कहाँ कहाँ से होके गुजरे हे, कैसन कैसन ओकर रूपरेखा तैयार होए हे। तो बहुत 5 साल तक ओकर स्क्रीन प्ले और राइटिंग के काम चलिस, म्यूजिक के और सब तैयारी करेन, ओकर बाद फिर शूटिंग करेन हमन। जी। तो वो पिक्चर ला जब हम बनायन गेल तो बहुत आनंद आइस। एक जंगल में जाके हम गरियाबंद के ओ पार महीना भर तक वहीं रहेन, अउ सब झन अपन आप ला वहाँ गंवइया स्टाइल में ही रहना, खाना पीना सब वैसने रम गे रहेन। जी। तो बहुत आनंद आइस और बहुत यादगार है। मैं चाहूँ कि हमेशा वैसन पिक्चर के हिस्सा मैं बनत रहूँ। जी। अच्छा, तो आप मन ये बताओ कि छत्तीसगढ़ी और भोजपुरी आप मन दोनों जगह में काम करते हो, रहना आप मन के ज़्यादा कहाँ होथे? रहना तो मोर रायपुर में होथे। वही है कि जब जैसे भोजपुरी के काम आथे तब मैं भोजपुरी डहर चल देथंव। अउ छत्तीसगढ़ के काम आथे तो छत्तीसगढ़ में रहिथंव। जी। लेकिन रहना मोर रायपुर में हे। वैसे मैं 8-10 साल तक ले बम्बई में रहेंव। जी। लेकिन वो कथे नहीं कि घर के अगर मतलब नून चटनी ला भी खाबे, तो वैसन मिठास बाहर में नहीं मिले। जी। ते पाय के मैं अब घरे के सुख लेवत हंव। जी। और यहाँ रहि के ही पूरा छत्तीसगढ़ी और भोजपुरी का आनंद लेवत हंव। जी। तो यहीं रहना होवत हे और भोजपुरी तरफ काम आथे तो भोजपुरी तरफ चल देथंव। जी। अच्छा, अभी आप मन के अउ अवइया फिल्म कौन सा हे भोजपुरी में? भोजपुरी में मोर अभी दू ठन पिक्चर आने वाला हे, एक तो डार्लिंग, अउ एक पिक्चर के नाम ला भुलात हंव मैं, वो नेपाल में ओकर शूटिंग करे रहेंव मैं। जी। है ना, ओकर डबिंग करने जाना हे मोला। अउ एक ठो पिक्चर हे, सबका बाप अंगूठा छाप। अच्छा। वो पिक्चर आने वाला हे। तो अउ दू तीन पिक्चर हे वहाँ, तो मोला याद नहीं आवत हे अभी। अउ छत्तीसगढ़ में मोर एक ठो बहुत बेहतरीन पिक्चर आने वाला हे दीपावली में। जी। अउ दीपावली में आप सब झन जरूर देखिहा मोर पिक्चर मया, जोन आप मन देखे हो मया पिक्चर में मोला आप सब झन रेमटा के नाम से बहुत पसंद करे हो, बहुत ख्याति पाए हों मैं वो नाम से। लेकिन अब मया 3 बन गे हे और मया 3 में आपके ये संजय महानंद एक अलग रूप में आही। आप सब झन जरूर देखो। अभी नहीं बताऊँ कि मैं का करने वाला हूँ। अच्छा, फिल्म के एक आध ठो डायलॉग। मोला याद नहीं रहा यार। ऐसे का? हाँ। और जो चल चुके हे ते फिल्म के वही एक कहा तो मैं ना, काम करके ना भुला जाता हूँ। ऐसे। और ओकर पीछे रीजन है, वो सब झन ला, सब कलाकार मन ला ये बोलना चाहता हूँ कि अपने काम को करके भूल जाइए। जी। और भूल जाएंगे तभी कुछ नया कर पाएंगे आप। हाँ, ये बात तो है। कुछ चीज़ें डायलॉग वायलॉग याद रहता है, लेकिन अभी याद नहीं आ रहा है। लेकिन जब तक आप काम भूलेंगे नहीं तो कुछ नया नहीं कर पाएंगे, वरना जो काम किए हैं उसी को ओढ़ के घूमते रहेंगे। तो हमारे बहुत सारे कलाकार घूम रहे हैं ऐसे एक ऑरा पकड़ के, उससे निकल ही नहीं पाएंगे। जी, जी, जी। तो अच्छा है, काम करिए और भूल जाइए क्या किए हैं आप, और आगे बढ़ते चलिए। बिल्कुल सर, बिल्कुल। अच्छा दादा, जैसे आप मन ये बताओ कि छत्तीसगढ़ में एकर रवैया कैसे है सावधान छत्तीसगढ़ के? जैसे हमन फिल्म लाइन से काम करके स्टार्ट करे रहेन, हाँ। तो बहुत झन एला ट्रोल करत रहिन सावधान छत्तीसगढ़ ला कि इसको बंद किया जाए, ऐसे करके, मतलब बंद करवाना चाहत रहिन। तो आप मन ला एकर बारे में कुछ नहीं, नहीं, मैं सच कहूँ तो मैं अभी तक आपके चैनल के कार्यक्रम ला देखे नहीं हूँ, तो मैं नहीं बोल सकूँ कि एकर बारे में लोग बाग मन के का विचार है, जी। है ना, कैसन ओकर मन के व्यवहार है। जी। लेकिन कोई भी है, अगर कोई भी सकारात्मक काम होवत है, तो ओकर स्वागत है। जी। और आप मन से भी ये आग्रह करूँ कि आप भी कोई भी काम ऐसे करूँ अपन चैनल के माध्यम में से, तो जन जन ला जागरूक करे में ऐसन काम होए, ऐसन हाथ होए आपके। जी। और बस मोर शुभकामना है आप ला। जी, जी। तो मैं चाहत हूँ कि आप मन वो जो फिल्म के जतका अपन लोगन है, चाहे प्रोड्यूसर, डायरेक्टर या फिर अपन राइटर या फिर कलाकार, जम्मो झन बर आप मन एक संदेश देवव, खास करके वो तमाम पब्लिक बर जेन मन हमर चैनल ला देखथे या फिर जो नहीं देखे, ओहू मन बर कुछ एक ठो। एक ठन गीत ला मैं गाते हुए ये कहना चाहूँ कि छत्तीसगढ़ी हमर जोन बोली भाखा है, वो बहुत गुरतुर है, बहुत मिठास है, और अपन बोली भाखा ला बोले में लजाना नहीं चाहिए, शर्माना नहीं चाहिए, और गर्व से छत्तीसगढ़ी बोलो, चाहे शहर में रहो, चाहे गांव में, चाहे देश में रहो, चाहे विदेश में। और अपन बोली भाखा में जोन भी गीत संगीत और हमर कार्यक्रम जोन चलत है या फिल्म बनत है, वो सब फिल्म मन ला आप मन बढ़ावा दो, जाके सिनेमा हॉल में पिक्चर मन ला देखो, चैनल में आए के इंतजार मत करो। काबर कि छत्तीसगढ़ी जैसन मनखे, छत्तीसगढ़ जैसन मनखे, छत्तीसगढ़ जैसे बोली भाखा जैसे कहीं नहीं है। ये एक गीत के माध्यम से कहना चाहूँ कि मोर भाखा संग दया मया के सुघर हावे मिलाप रे, ऐसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे, ऐसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। तो छत्तीसगढ़ी बोलो और गर्व से बोलो, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अच्छा, जैसे आप मन छत्तीसगढ़ी की बात करो, तो मैं एक चीज़ अउ आप मन से बोलना चाहता हूँ कि हमर छत्तीसगढ़ के जो मनखे मन हे, कई प्रकार के मनखे हैं, जेमा कि कुछ मनखे मन खुद छत्तीसगढ़ी नहीं बोले, ऊपर से मना करथे कि आप मन, जैसे हमन न्यूज़ भी बनाथन, तो का है, जैसे हमन छत्तीसगढ़ी में बनाथन, तो ओमन बोलथे कि हिंदी में बनाओ, और जैसे हिंदी में बनाथन, तो बोलथे कि ते छत्तीसगढ़िया हस, तो छत्तीसगढ़ी में बोल। तो एमा लिए हमन का करन? कुछ तो लोग कहेंगे, जी। लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातों में कहीं बीत न जाए रैना। इसीलिए कह रहा हूँ कि जो बोलत हे बोलन दो। जी। आप मन जो मन करथे अपन मन के बात ला सुनो और करत जाओ। छत्तीसगढ़ी बोले में लजाना नहीं चाहिए, वो तो मैं पहले भी कह चुका हूँ, छत्तीसगढ़ी बोलो, आप छत्तीसगढ़िया हो तो। लेकिन हिंदी बोले में भी परहेज नहीं है हमन ला, काबर कि हिंदी हमर राष्ट्रभाषा है, है ना? जी। हमर मातृभाषा, हमर बोली भाखा जो है ना, हमर माई भाषा हमर छत्तीसगढ़ी है, लेकिन हिंदी हमर राष्ट्रभाषा है। तो हिंदी और छत्तीसगढ़ी दोनों बोले जा सकत है। बिल्कुल। मैं खुद भी जब भोजपुरी करता हूँ तो बहुत जन ट्रोल करथे कि ते छत्तीसगढ़ ला भुला गे हस, ते छत्तीसगढ़ में काम कर, छत्तीसगढ़ी में बोल। अब कौन कौन ला जवाब देत रहिबे? बिल्कुल, बिल्कुल। मोर काम आही तो खुद ओमन देख लिही। जी। और जो काम देखतेच नहीं होही तो ओला मैं संतुष्ट नहीं कर सकूँ। त बोलइया मन ला बोलन दो, आप मन अपन काम करत रहो, अच्छा काम करत रहो, है ना? जी, बिल्कुल। मैं तो बिल्कुल वही रास्ता ला पकड़े हूँ। काम करते चलो, आगे बढ़ते चलो और अपने काम से छत्तीसगढ़ का मान सम्मान बढ़ाते चलो। बिल्कुल दादा, आप मन से मिल के बहुत खुशी होइस। आप मन जो बात बताए हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, मैं आप मन ला जैसे बता दें कि हमन जो भी वीडियो बनाथन हिंदी और छत्तीसगढ़ी में, दो भाषा में रहिथे, तो जैसे परिस्थिति होथे तो अब हमन वही परिस्थिति के हिसाब से बनाबो, एक छत्तीसगढ़ी में और दूसरा हिंदी में, काबर कि ये दोनों भाषा हमू मन ला आथे, एकर ले ज़्यादा नहीं आए। देखो, अगर कोई हिंदी में करत हे, एकर मतलब ये नहीं कि वो छत्तीसगढ़िया नो हे या छत्तीसगढ़ी ला छोड़ दे हे, जी। या कोई छत्तीसगढ़ी च करत हे तो एकर मतलब ये नहीं है कि वोला हिंदी नहीं आए या हिंदी में नहीं करना चाहे। हिंदी हमर राष्ट्रभाषा है, हमर पढ़ाई लिखाई सब हिंदी में होवत हे, हमर माई भाषा हमर छत्तीसगढ़ी है। त छत्तीसगढ़ी में भी बोलना है, हिंदी में भी बोलना है, लेकिन कोई भी जो भाषा में जोन कंफर्टेबल है वो भाषा में अपन काम करत हे। ओला आप मन अपन मन के बात ला बोल के ज़्यादा दुखी मत करो, ट्रोल मत करो। जी। आप ला अच्छा लगथे तो बिल्कुल ओला देखो और प्रोत्साहित करो, अच्छा नहीं लगे तो आजकल तो आसान है, एक क्लिक दबाओ और आगे बढ़ जाओ, ठीक है। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय भारत। और हमर जोन सावधान छत्तीसगढ़ जोन चैनल है, आप मन सब देखो और चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और भाई के प्रोग्राम ला हिट से सुपर हिट करत जाओ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।